क्योंकि बाप नै लुगाई चाहिए थी, बाप छह बालकां की माँ के गैल भाज्या था, मरया तो पाछै है वो। अच्छा। तो बेटा क्यों होया था? उसके बाद मेरी छोटी सी गांठ बणी थी टाक्यां में, बणती बणती मेरे 10 सर्जरी हो ली। तेरा फलाण धक्कड़ कर दूंगा, तेरी माँ का न्यू कर दूंगा, धकड़ा न्यू कर दूंगा। तो एक की ना मैंने काम चलाया है, ठीक है, उधार ठा ठा की 6.5 लाख का गोल्ड लोन ठा रखा है मैंने। सारी रात रोया है। मेरी फ्रेंड है कोमल शर्मा, उसने यो बेचारा संभाल्या है। साल मन्नै के कुछ नहीं झेल्या। बिल्कुल। मन्नै लोगां की गाली खाई। राम राम भाई, सारे भाई, मैं आपका भाई सुंदर दिनोदिया और आप देख रहे हैं अपना चैनल स्टार सुंदर न्यूज। फिलहाल की हम बात करें तो भिवानी खड़ा हूँ, सेक्टर में हूँ, सेक्टर 13 में। और मेरे पीछे या बगीची देख के, ये लोकेशन देख के अगर आपको पता लग गया हो तो कमेंट कर दियो पहले। एक ऐसी महिला के पास, एक ऐसे कलाकार के पास जो है मैं लेके चलूंगा, उनकी दुख भरी जो है कहानी मैं बताऊंगा। भाई, भरी जवानी में जो है उसने अपना पति खो दिया, सासू खो दी, भाई खो दिया और छोटे छोटे बच्चे, कलाकारी लाइन में आई अपने बच्चा ने पालन खातर, बच्चे पाले, लोगां के ताने सुने, बच्चे बड़े भी कर दिए, पढ़ा भी दिए। और उनमें तै जैसा बताया इस कलाकार ने, बड़ा बेटा एक लड़की के प्यार में पड़ गया और उनने शादी कर ली। यहाँ पे न रह के कहीं और रह रहे हैं, ऐसा इसने बताया। फिलहाल पूरी की पूरी जो है उनसे ही बात मैं सुनूंगा। देखिए, परिवार वाले, रिश्तेदार तो ताने देवे हैं, लेकिन आज इस कलाकार के पीछे वे लोग भी पड़े हैं भाई, जो भूंडी भूंडी गाली देण लाग रहे हैं। भाई, इनका काम है एक नाटक बना के एक अच्छा संदेश देना। भाई, आप इनके नाटक देखोगे तो कुछ ना कुछ सीखण ने मिलेगा। और आज ये महिला इतनी दुखी है, ये बोल रही थी पुलिस के पास भी गई लेकिन कोई संतुष्टि नहीं मिली। आज यहाँ पे मैं आया हूँ, मेरे को जो बताया वो मैं अंदर चल के फिर बूझूंगा और आप ते भी सुनाऊंगा। मन्नै सुन लिया, आप ते ही सुनाऊंगा मैं। भाई, ऐसी ऐसी जाति सूचक गाली दे रखी हैं, ऐसे ऐसे वर्ड उस आदमी ने बोल रखे हैं। यो हरियाणे में गंद फैला रिया तेरी, यो गंद फैलाणा होवे कड़ाई कलाकार। अगर पुलिस प्रशासन उसने पकड़ ले है, अगर वो ये कुछ कहना चाहवे कि ये बात नू कोनी नू थी, तो उनकी बात भी मैं सुनूंगा। फिलहाल जो है इनने मेरे पास कॉल करया, इनकी बात मैं पहली सुनना हूँ। बड़ी दुखी है भाई, आ जाओ। इतनी दुखी है कि देखिए, बेटा भी जवान करया कि सहारा बनेगा, लेकिन वो भी सहारा कोन बण्या। ये देखो, अब भी जो है बारिश होण लाग रही है। और जी, नमस्ते। नमस्कार जी। ठीक हो जी? हाँ, बस भाई, ठीक है। देखिए, जिस प्रकार से आज आप इनको देख रहे हैं, चेहरा हमेशा खिलखिलाता रहा है, लेकिन इनका अंदर का जो दुख है, वो आप जो है इन तै बात करूंगा जब देखियो। फिलहाल मैं पूछ्या हूँ यहाँ पे मनीता रंगा जी हैं, एक आर्टिस्ट हैं, कलाकार हैं। देखिए, खुद तो भाई सोशल मीडिया पर काम कर रही हैं, लेकिन औरां ने भी काम देण लाग रही हैं। भाई, कैमरामैन भी है या फिर काफी सारे सपोर्ट करने वाले भी हो हैं, कलाकारां ने बुलाओ है, उन ते भी खर्चा पानी देना पड़ा है। भाई, एक नाटक बनाने में काफी हजार रुपये लाग जा है, तो खुद अपना जो दुख है वो ये बताऊंगी। जी, नमस्कार। नमस्कार जी। ठीक है जी। हाँ, बिल्कुल ठीक है। अंदर आ जाओ, बारिश आने लग रही है। तो ये मैं कहना चाहूँ था कि बारिश आवे है, अंदर चल के जो है बात करांगे। और क्या कुछ आज इनने कहना है। एक पोस्ट भी डाल रखी है कि अच्छा। गाली देण लाग रहे हैं, जाति सूचक गाली भी दी हैं। और भाई तू के कलाकार है, इस तरह तै जो रिकॉर्डिंग है, पहले तो उसका बारे में बताओ। ये है कि कोई एकम चौधरी के नाम से आईडी है। अब वो मन्नै बेरा ही कोनी वो है कौन, कित तै आया, स्पेशल फॉलो करी गई हूँ। फिर गाली गलौच सीधा ए, मतलब माँ बहन, तेरा फलाण धकड़ कर दूंगा, तेरी माँ का न्यू कर दूंगा, धकड़ा न्यू कर दूंगा। तो एक बात बताओ, वो मन्ने गंदी बताओ है, और उसकी लैंग्वेज आपने सुनी होगी, मैंने आप धोरै रिकॉर्डिंग भेजी थी। ठीक है, तो अगर वो समाज सुधारू इतना अच्छा सामाजिक सेवक बना है वो, तो उसकी लैंग्वेज ने देख के किसी भी एंगल से ये नहीं लगता कि भाई यो समाज ने सुधारण आला है। ऐसा लगे उसकी लैंग्वेज से जैसे तो है ना, मतलब जो निहायत ही गंदा इंसान होता है ना, वो है। ठीक है, और अगर मैं रिप्लाई दे देती हूँ उसी लैंग्वेज में, तो यह वो ही हो जाए है, फिर तू औरत है, तन्ने इतना गंदा नहीं बोलना चाहिए। मेरे खुद कुछ घर के भी हैं जो छोरी की या लैंग्वेज हो है, हमने तो शर्म आओ है। फिर वो शर्म, मतलब उनने शर्म आवे है उन चीजां ते, लेकिन जो मैं फेस करती हूँ ना, वो मुझे पता है। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है, उनने सिर्फ वो वीडियो तो दिख जा है, लेकिन जो मेरे ऊपर बीता है ना, वो चीज उनको ना तो कभी दिखाई दी और ना कभी देखना चाहते हैं वो। ठीक है, वो कहते हैं ना कानून अंधा, सेम ऐसे ही आजकल परिवार अंधे हो रहे हैं। बिल्कुल। जो तो अपनी एक मिनट बेटी की रोकना चाहूंगा मनीता जी। भाई, जिस प्रकार तै मन्ने रिकॉर्डिंग सुनी, भाई, आपने वा इनके धोरै भेज रखी है। अब आप ये सोचोगे कि ये महिला है या बोलै कोनी की, भाई, तेरे तै अच्छी गाली देणी आओ इसने, अर तेरे तै जमा भूंडी, जैसी तन्ने गाली दी है, उस तै भूंडी जो है, इसने गाली देणी आओ है। अर काफी वीडियो इसकी उठा के देख भी लियो, अगर होगी तो। तो ये ना सोचियो कि मन्ने गाली दे दी, ये रिप्लाई दे भी जाणा है, लेकिन इनने इब की बार दिया नहीं रिप्लाई। जी। वो मैंने रिप्लाई इसलिए नहीं दिया क्योंकि मैं मेंटली तौर से मैं डिस्टर्ब चल रही हूँ। एक महीना सारा हो गया, मेरी हालत भी देख सको हो। बिल्कुल। ठीक है भाई। सफेद बाल हो गए जी। बाल तो होने ही हैं सफेद, बाल बाल के। ये जो परिस्थिति चल रही है, जो मेरे अपने ने साजिश करी, ठीक है, कुछ बाहर क्यां ने करी, कुछ मिलके सारे ने जो साजिश करी है ना एक औरत का प्रति, वा औरत इन, मैं तो जिंदा बैठी हूँ, वो मर भी सके थी उस टाइम पर, कुछ भी कर सके थी, मैं उस कगार पे लाके खड़ी कर दी थी। ठीक है, और रही दूसरी बात भाई साहब, ये मत सोचो, अगर मैं अपनी पे आती हूँ ना तो पुलिस वाले भी फिर खड़े हो जाते हैं ये कहने के लिए कि आप औरत हो, आपने इतनी गंदी गंदी गाली बक दी, आप न्यू हो। और वो पुलिस वाले उस टाइम पे कुछ नहीं करते, जब औरत का गैल रेप भी हो जाएगा और भी कुछ हो जाएगा, उसने माँ बहन की भी गाली दी जाए, जाति सूचक भी बोला जाएगा। ठीक है, हर मेरे चैनल की रिपोर्ट भी मरवा दी गई है। इस एक महीना में मेरे को इतना कुछ फेस करने को मिला है कि बड़ा बेटा ने भी 420 खेली, उसने खेली, वो चल नादान बुद्धि लगा लो, लेकिन है ना, मेरे तो माँ बाप तो वो तो बुद्धि आले थे ना, लेकिन उनने भी साजिश रच की ने और वो छोरा मतलब कति हाथ तै खो दिया मेरे। ठीक है। तो जी हाथां में रखा वो। हाथां में 24 साल का कर दिया, कभी 5 रुपये मन्ने नू नहीं कहा कि जा बेटा कमा के लिया, अगर मेरे पास ना होए है ना, उधार ठा ठा की ना मन्ने काम चलाया है। ठीक है, उधार ठा ठा की 6.5 लाख का गोल्ड लोन ठा रखा है मन्ने। ठीक है, ना यकीन आओ ना तो जो FC bank है ना, उसका मैं आज भी गिरवी रखा है मेरा। ठीक है, मैं हर अपने बच्चों को है ना, मतलब एक अच्छी परवरिश देने के लिए, भाई मन्ने ईंट पाथी तो मन्ने ये सोच रखा है कि मेरे बेटे ईंट ना पाथें। मन्ने अगर गोबर के तासले ढोए हैं तो मैं ये सोचती हूँ कि मन्ने तो ढो लिए, लेकिन मेरी औलाद का हाथां में कलम हो। और आज अगर वो कलम चलाने के लायक बैठा है ना, कुर्सी पर बैठा है वो डॉक्टर की उस पर, ठीक है, वो कलम देने वाली मैं हूँ। बिल्कुल, बिल्कुल, बड़े अच्छे संस्कार दिए भाई। वो मैं बताऊं, जैसे कि मैं आड़ै आऊं तो वो लड़का जब मैं आऊं तो नू पायां का हाथ लगावा, आशीर्वाद ले। इतने अच्छे संस्कार जो हैं अपने बेटे तै इसने दे रखे थे। तो जी, यो शादी होने के बाद जो है ये सारा मामला बिगड़ा है। सारी परिस्थिति जो मेरे मान लग रही है ना, जैसे चैनल की रिपोर्ट मरवाना, चैनल की मेरी इतनी रिपोर्ट मरवा दी। जींद में है सुमित नाम का छोरा, मैं उसका नंबर भी दे दूंगी, आप चाहे उससे बात भी कर लेना। ठीक है, उस छोरा को मैंने चैनल दिखाया, मैं कहा, "सुमित, मेरा चैनल में दिक्कत आ रही है।" फिर उसने नू बोला, "मनीता जी, आईडी भेज दो।" मैंने आईडी भेजी, उसने कहा कि आपकी तो इतनी रिपोर्ट मार रखी, इतनी रिपोर्ट मार रखी है कि मतलब कुछ टाइम के बाद है ना, लगातार कंटिन्यूटी रिपोर्ट लगन लग रही है कि कुछ टाइम के बाद आपका जो खाने कमाने का रास्ता है ना, वो भी बंद हो जाएगा। अच्छा। तो मतलब एक औरत को किसे पाप ने? शक तो घण्या ए पे है, लेकिन सामने भी तो आवन है, दिक्कत या है। आप कह रहे हो रिपोर्ट। हाँ, बिल्कुल है, कुछ भी कर सके हैं जो बदी पे उतर आवे ने। क्योंकि आजकल आमने सामने की लड़ाई कोनी रही। आजकल पीठ में खंजर घोंपण की लड़ाई रहगी। ठीक है, आगले तो कुछ टिकलीबाजी कर दे, तो वो तो है सब ठीक है, लेकिन कोई रिप्लाई दे दे तो वो गंदा, उनमें गंदियां में मैं गिणी जाऊं हूँ। ठीक है, लेकिन मैं बर्दाश्त कितना करूंगी? एक बार मन्ने न्यू तो बता दो, कोई मेरी जगह बैठ के एक बार देखो तो सही। मन्ने 19 साल मन्ने के कुछ नहीं झेल्या। मन्ने लोगां की गाली खाई, मन्ने हर वो वहां मतलब यूं सोची के ले रे कोई ना रे, तेरी आंख्यां में आंसू है, मेरे बालकां के नहीं आने चाहिए। और जब वही बालक अगर जब माँ ने तोड़ दे हैं, ठीक है, इसका मतलब तो वो हो गया ना खून में। क्योंकि बाप ने लुगाई चाहिए थी, बाप छह बालकां की माँ के गैल भाज्या था, मरया तो पाछे है वो। अच्छा। तो बेटा क्यों नहीं भाजेगा फिर? ठीक है, क्यों हो गया? अगर मन्ने पेट में रख दिया, मन्ने पेट काट के जाम दिया, शुरुआत ही मेरी वहीं से हुई थी, ऑपरेशन की। ऑपरेशन तो है। हाँ, बड़ी सर्जरी तो होया था, उसके बाद मेरी छोटी सी गांठ बनी थी टाक्या में, बनती बनती मेरे 10 सर्जरी हो ली। शुरुआत ही वहीं से हुई थी मेरी ऑपरेशनां की, मेरी बीमारियां की। और आज मैं इस कगार पे ल्याके खड़ी कर दी कि मैं सोचा तो नहीं ये था, मेरे घरक्यां की भी प्लानिंग यही थी, अक ठीक है, बाहर जा रही है, चार दिन में जैसे ही आओगी उसने बेरा पाटेगा, आग की भरी है, गुस्सा भरया है, सब कुछ खो रख्या है, तो जैसे ही उसने यूं बेरा पाटेगा भाई मैरिज होगी, तो वह सुसाइड कर लेगी। अच्छा। ये सोच रख्या था सबने। कै तो सुसाइड करेगी, कै कुछ ना कुछ ऐसा तांडव करेगी कि जिसकी थम रिपोर्ट देगी ना, थम इन्हें जेल में ठुकवा सको हो। अच्छा। बहुत कुछ सोच रख्या था। इस घर में आए थे, बाहर जा रहे थे कहीं? मैं नीलकंठ ऋषिकेश जा रही थी मैं। अच्छा, अच्छा। हरिद्वार गई, हरिद्वार तो फिर ऋषिकेश, फिर नीलकंठ। ठीक है, तो बाइक पे ऊं जा रहे थे, चार दिन तो लागने थे। ठीक है, मैं जैसे ही घर ना आई हूँ, आते ही है ना, मन्ने चाय पानी पिया, मन्ने बेरा भी कोनी पाट्या। छोरा ने, छोटना ने बेरा पाट्या, छोटना सारी रात रोया है। मेरी फ्रेंड है कोमल शर्मा, उसने यो बेचारा संभाल्या है, पूरी रात रोया है छोरा। ठीक है, अरे कम से कम नू शर्म आनी चाहिए कि थारी तो एज हो ली, बूढ़ा बूढ़ी, थारी तो एज हो ली। कम से कम जिनकी एज बच रही है, भाई भाई मन्ने हमेशा कट्ठे रखे, मन्ने ये सोच के कट्ठे रखे थे कि जो मेरा धणी और मेरा जेठ है ना, वो कभी इकट्ठे नहीं रहे, उनके लड़ाई झगड़े रहे हैं।